भाई और बहन मन रखा भी हमें मंजिली एक साथ और रौरे मन के शिक्षा देख लगे। मैं एकला नहीं, Father Thomas, Father Rosario, sister मन, सिस्टर सुपीरियर, प्रचारक और बहुत कोई कितना खुशी से रौरे मन के शिक्षा देख लगे हो जात रहे। बेलेग जगह में इनको पाइक लगे दिख जाए। यहाँ तो रिक्वेस्ट कराते फादर थॉमस बुलाते और मौके टाइम दे दे और फादर भी वो उतना कम रहते हुए भी बहुत अपन टाइम के दिले। सिस्टर सुपीरियर एकदम साधारण रूप से रौरे मान के इतना सुंदर बात न बोले और सिस्टर वेरोनिका वो तो रौरे मान संगे बड़का दीदी रकम रौरे मान के शिक्षा दिली, बहुत बहुत कुछ रौरे मान के अगुवाई कर ली। और हमें मन के प्रचारक टोरी कैटेगिस मरियानोस वो भी अपन परिवार के छोड़ के इतना दिन यहाँ रह तो के भी धन्यवाद और अरमान के हार्दिक धन्यवाद। बहुत अच्छा लगले। आज चैन जब एकदम गोटा दिखे सुनसान हो जाए, गिरजा सुनसान हो जाए, गोटा कंपाउंड भी सुनसान हो जाए, कॉन्वेंट दिखे भी और ये दिखे भी। तो और मन के और हार्दिक धन्यवाद। अच्छा से रहा, अच्छा से जीवा और जो कुछ फादर मान सिस्टर मान हमने मान बोले कटिस रावले मान अपन मन दिल में रखवा और अगुवाई और आगे में बढ़वा। सबके जय जय। जय।